तो लोग के इंतजार के घड़ी भइल खत्म काहे कि भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होकर जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा मटर के छेमी। अरे मतलब मटर के छेमी गाना कब तक लगा कौन चैनल से होता कौ तरीके रिलीज कर लेता गाना कैसन होकर बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ये वाला वीडियो में तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दें कि हम मटर के छेमी गाना गईले के पता गाना गईले मैडम भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और नैना यादव। अरे मतलब नैना यादव यानी न्यू सिंगर कोई बा और ओकरा के ऑफर दिल गल बा। और वैलो अगर नैना यादव बाड़ी अगर न्यू आदमी बा तो वाला गाना जरूर ही खतरनाक ब्लास्ट हुई। और बता दी तो लोग के यहाँ गाना लिखले के पता गाना के लिखले बनन बिट्टू विद्यार्थी। अरे मतलब गाना के लिखले बनन बिट्टू विद्यार्थी। बाकी तो लोग के ये वाला गाना में म्यूजिक सुनने को मिली यानी संगीत सुनने को मिली कान्हा सिंह के। अरे मतलब कान्हा सिंह वाला गाना में म्यूजिक दिल बनन। और वैलो जौन बात उनके खेसारी लाल यादव के वाला गाना में म्यूजिक डायरेक्टर चेंज बाड़ा लगिन। अरे मतलब ई हमरा लागत न्यू म्यूजिक डायरेक्टर बाड़न जौन ई वाला गाना में म्यूजिक दिल बड़न। तो भाई हमरा लागत है कि वाला गाना बहुत ही खतरनाक बा। अरे मतलब बहुत ही मस्त बा और सच में वाला गाना मस्त बा। खेसारी लाल यादव के टीम के द्वारा खेसारी लाल यादव के जौन चैनल से होता है के द्वारा पूरे वाला गाने के बेस्ट बतावल जाता। बाकी जो तो लोग बता दी कि वाला जौन गाना बताओ कौन चैनल से आवल बता बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल से। अरे बोलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के मटर के छेमी जौन गाना बताओ बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल से अवेलेबल बा। बाकी तो लोग बता दें कि गाना कब तक रिलीज कर लेता तो यही 19 तारीख है। मतलब यही 19 तारीख के 6:30 में बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज कर लेते तो लोग गाना के मिस मत कर गाना के जरूर सुनिए लगे काहे कि गाना बहुत ही खतरनाक बा। अरे बहुत ही खतरनाक मस्त गाना बा। बाकी तो लोग बता देंगे वीडियो फॉर्मेट में के देखे के मिली तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिला खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी। अरे मतलब खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी के बहुत ही दोनों आदमी के साथ बहुत ही खतरनाक वीडियो शूट करल गल बा। तो लोग वाला गाने के मिस मत कर लेंगे। 19 तारीख के रेडी रहेंगे बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होता है 6:30 में। गाना बहुत ही खतरनाक मस्त जबरदस्त गाना बा जौन तो लोग सुने में बहुत ही मजा आई। बहुत ही खतरनाक सॉन्ग बा और वीडियो भी बहुत ही खतरनाक शूट करल गल बा। आकांक्षा पुरी के साथ वीडियो शूट करल गल बा। और बोले ये आकांक्षा पुरी है जो फर्स्ट एल्बम सॉन्ग के हिट भर रहे और बहुत ही खतरनाक ये भी गाना बा। ये भी तो गाना बहुत ही मजा आई सुने में तो लोग गाना के मिस मत कर गाना के जरूर सुनिए लगे। 19 तारीख के 6:30 में बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होकर आला बा तो लोग ये वाला गाना के मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के गाना के लिए बा तो खेसारी लाल यादव के गाना खेसारी लाल और नैना यादव के लिए बड़ी। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक करें चैनल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।